सोबुद्रो मां ख़बर ॾींदा हलो त अॼु हाई कोर्ट सखर जे हुकुम ते मुख्तियारकार सोबुद्रो, वकार अहमद शेख, असिस्टेंट मुख्तियारकार राशिद नवाज, राजपर तपेदार वसीम मल्ला, सोबुद्रो थाणे जे नफरी एएसआई मोहम्मद छुटल बेलार खे साण करे सोबुद्रो शहर ॿाहिरां पीर रोडो कब्रिस्तान जी एराज़ी 17 वेसन त गुलाम शबीर सामेटियो का कब्ज़ो ख़त्म करायो ऐं कब्ज़ेदार गुलाम शबीर सामेटियो पारां कब्रिस्तान में कयल माल जो चारो गाह खे ट्रैक्टर हणायो। उन मौके ते केस जी पैरवी कंदड़ नामियारे कानूनदान एडवोकेट आशिक अली शेख मीडिया वारनि खे ॿुधायो त कब्रिस्तान जी टोटल एराज़ी 1 एकड़ 25 वेसा आहे। इन मां 17 वेसनि ते गुलाम शबीर सामेटियो कब्ज़ो करे माल जो चारो गाह कायो हुयो। दरख़्वास्त गुज़ार मोहम्मद सूमर शेख जी दरख़्वास्त ते हाई कोर्ट सखर ब्रांच फ़ैसिलो ॾिनो हुयो। अदालत सगोरी जे हुकम ते रेवेन्यू अमलदारनि ऐं पुलिस सरज़मीन ते अची कब्ज़ो ख़त्म करायो ऐं कब्रिस्तान जो तक़दुस बहाल करायो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।